राम राम बे सारियां ने। अच्छा बेबे, एक बात सुनो। एक जाट था अर एक ठाकुर था। हाँ। अर दोनुआं की बे घणी बढ़िया दोस्ती थी। अर दोनुआं के गामां में 3-4 किलोमीटर का फैसला था। हाँ, तो एक बै ना काल पड़ गया बे। काल पड़ गया। अर काल पड़े पाछे उस जाट का बेचारे का कुछ नहीं होया। और कोई उसका कमाई का साधन नहीं था। वा जाटनी बोली, "वो तेरा दोस्त ठाकुर है ना, तू उस धोरे चल्या जा ने, किमे थोड़ी बहुत मदद कर देगा।" बोल्या, "न्यू टोटे में के आग जामै?" बोल्या, "कोई बात ना, टोटे में जाया करे और टोटे में आदमी का बेरा पाट्या करे।" हाँ, तब वो चाल पड़ा, गया। तो गया तो जो ठाकुर नी था बे, ठाकुर के चार तो छोरे और उसके अंडर में कई गाम है। ठाकुर के तो ठाठ हो रे। अर वो उसने देख के बोल्या, "अरे न्यू क्यूकर आज तो कते इसे भूंडे हाल में आया, के बात है?" बोल्या, "बात के भाई, काल पड़ गया अर बालक भूखे मरे।" बोल्या, "फिर कोई बात नहीं, आजा बैठ।" अर उन बालक बुलाए भाई अपने नाम ले लेकर, "रे भाई, थारा ताऊ आ रहा, होका भरो, चा पानी बनाओ, खाना बनाओ, नुहाओ धुआओ, रोटी पानी खुआओ अर बढ़िया सेवा करो।" तबे बढ़िया सेवा करी। अर फिर अपना बड्डा छोरा नो ठाकुर बोल्या, "सुन भाई, यू तेरा ताऊ है, आज रात ने है ना, एक गाड्डी तो सानी की भर के, एक गाड्डी अनाज की, अर जुणसे थारी भैंस है ना, बढ़िया दूध देण दियो ना, वा एक भैंस इसके घरां पहुंचा दे।" तो फिर रात ने वो बालक बोले, "ठीक सै बाबू, पहुंचा देंगे।" उसके घरां पहुंचा दिए। अर बेबे तड़के फिर उठ के जब जाट चालण लग गया नी, उसती उसने थोड़ी बहुत माया भी दे दी। अर पहले ऐसा टाइम होया करदा, जब आदमी ना छोड़न चाल्या करदे तो गोरा तक छोड़ के आया करदे। हाँ, चल भाई, हाँ, चल भाई, गोरा तक तन्ने छोड़ के आऊंगा। हाँ, तो बोलते बोलते बे गोरा तक आ गए। अर गोरा आए पाछे बोल्या, ठाकुर बोल्या, "ले भाई, चल जाट।" जाट बोल्या, "भाई, यारी घणी दूर की।" हाँ, तो उसने ठाकुर ने महसूस तो हुई, फिर कुछ नहीं बोल्या। अर कह के आ गया। अर आए पाछे बेबे वा बोली जाटनी, "चोखा तू चला गया ना, तो बालक भूखे मरन थे, देखे सानी आ गई, नाज आ गया, अर भैंस आ गई, कुछ टाइम तो लिकड़ेगा।" हाँ, तो बे एक समूह तो लिकड़ गई उसकी। अर फिर अगले साल फिर काल पड़ गया। हाँ, इतने वा जो भैंस थी ना, वा भी उन दूध ने नाट गई। अर वो जो सामान आया था, वो भी खत्म हो गया। हाँ, तो वा जाटनी बोली, "फिर जा।" न्यू बोल्या, "अरे न्यू के कती मांग मांग के खावांगे, पछला मौसम तो काट दिया था, इब क्यूकर जा?" बोल्या, "देखे, टेम में पड़े में जा करो, अर हम के राजी रजा में जा, जा।" हाँ, तबे फेर वो गया। गया तो जांदे नी बोल्या, "रे ये दोस्त है भाई, बड़ी खुशी हुई तू आ गया।" बोल्या, "भाई फेर आ गया, ये फेर बालक भूखे हैं।" हाँ, बोल्या, "कोई बात नहीं, भूखे हैं तो के बात है।" तबे उसकी न्यूए तो सेवा पानी करी अर न्यूए बालकां ते कही, अक बोल्या, "भाई, रात ने ना एक गाड्डी सानी की अर एक गाड्डी नाज की अर एक दूध की भैंस फेर पहुंचाओ। बालक भूखे हैं, वही से बालक म्हारे, इसे भी इसके।" बे फेर पहुंचा दिया। फेर पहुंचाए पाछे बेबे कुछ दिन पाछे बारिश होगी अर बे उसका जाट का जमीन थी, उसका बढ़िया फसल होगी। हाँ, तो फिर वा जाटनी बोली, "देखे, म्हारे टाइम पड़े में उसने साध दी थी, इब तू कुछ पैसे ले जा और जा कुछ अनाज सानी चंदा हो तो ले जा, इब उसके तू उल्टे बढ़ाया, म्हारे टाइम पड़े में उसने काम चला दिया था।" तबे बे वो है ना फसल बेच के और न्यू बोल्या, "मैं तो पैसे लेके जाऊंगा।" और पैसे ले गया। और जाके उस ठाकुर ते बोल्या, बोल्या, "ले दोस्त, तन्ने है ना म्हारे टाइम पड़े में साधी थी, और अपने ये ले ले, जिसा तेरा हिसाब चुकता हुंदा हो।" हाँ, तो बोल्या, "ना, इसे तो तेरे बालक, इसे मेरे बालक, मैं तो कुछ नहीं लेंदा।" बोल्या, "ना, लेना पड़ेगा।" हाँ, तबे उसने अपनी मर्जी ते जो दिया ना, उस ठाकुर ने ले लिया। ले पाछे कुछ दिन पाछे बेबे जाट के भी ठाट, ठाकुर के तो ठाट थे। अर वो बीमार हो जावे है, ठाकुर बीमार हो जा तो उसका बीमारी भी इसी लाग जा, कोढ़ हो जा उसका। अर उसके बालकां ने बेबे दवाई दुई दवाई घणी जगह दिखाया, कोनी आराम मिल्या। हाँ, तो एक दिन वो ठाकुर न्यू बैठ्या, अर एक साधु आ गया। अर वो साधु तै न्यू बोल्या, महाराज, मन्नै तो सारे दिखा लिया, लेकिन कित्ते आराम नी होंदा। बोल्या, अरे, या तो किमे भी बीमारी कोन्या। बोल्या, जको छोटे बालक का थोड़ा तन्नै खून मिल जाए ना, उस खून तै मालिश कर कर गरम पाणी में नहा लिए, तेरी तो कंचन जैसी काया हो जाएगी। बोल्या, अच्छा। अर तबे वो अपणे छोरे नै बोल्या, बुला के ठाकुर, बोल्या, रे, छोटे बालक का थोड़ा खून मिल जाए ना, मालिश करे तो इस महाराज जी ने बताई, अर गरम पाणी तै नहा ले तो मैं ठीक हो जाए। हाँ, तो छोरा बोल्या, बाबू, तन्नै तो जाणा सै, तेरी तो अक्कल मारी जा रही है, तू हमने भी मार के जागा, तन्नै तो मरणा सै, हमने भी मारेगा। हाँ, तो फिर वो दूसरा छोरा पूछ्या, जरा न्यू कहंदे कहंदे चारों पूछ लिए बे। चारों नाट गए, न्यू बोले, तन्नै तो जाणा है, हमने भी क्यों मार के जा है? अरे खून कित्ते मिलण लग गया? बोले, अरे न्यू कही थी, छोटा बालक का ना मिले तो बीरबानी का हो, कोई सा बालक का हो। बोला, ना, हमने मार के ना जा, म्हारे धोरे खून खान कोनी है। फिर भी वो अपणी बीरबानी तै पूछण लग गया। न्यू बोला, तू माड़ा सा खून दे दे, जब ले मैं ठीक हो जाए। तो महाराज जी ने बताया था। वा बोली, तेरा तारा मरण का टाइम, अर मन्नै भी क्यों अधमानस करके जा है, तन्नै तो मरणा है, चल अपणा काम करे। हाँ, तब उसने तो सोच्या, ये तो कोई भी ना देवे। तो उसका घणा छो आ गया। रात भर तो सोच्या, अर तड़के उठ के न्यू सोच्या, एक लोवै स्टेशन है, तू स्टेशन पर चाल अर अपणे कट जिए, मर जाइए, और इन तरह रहण में तो के फायदा है। तबे वो चाल पड़्या बूढ़ा। अर जब बूढ़ा स्टेशन पा लिया ना, उसका मन में न्यू आई, अरे यो रेल तळै नाड़ तो तू फेर भी दे सका, कोड्डा भी दे सका है। एक बार उस जाट नै और देख ले जाके। तन्नै उसके टाइम पड़े में साधी थी, एक बार जाट धोरै और पहुंच ले। हाँ, तो वे जाट धोरै गया। वे जाट ने तो भाजदे उसकी कोली भर ली। अर आइए प्यारे दोस्त, क्यूकर तेरे आणे हुए? बोला, भाई आ गया। बोला, यू के तरह है? बोला, भाई मेरे तो कोढ़ की बीमारी है। बोला, फिर कोई बात नहीं, के बात होगी, बैठे। बे खूब उसकी आवभगत करी। अर फेर न्यू बोला, भाई, या बीमारी तेरी क्यूकर जा? बोला, मेरे ते तो एक महाराज जी ने न्यू बताई है, अक जब छोटे बालक का थोड़ा खून मिल जा ना और उसकी मालिश हो जा, फिर मैं गर्म पाणी में नहा लूं तो मेरी कंचन जैसी काया हो जा। तो बोला जाट, बोला, ये क्या बड़ी बात है फिर? हाँ, तबे उसका 6 एक महीने का पोता पालणा में झूले था, जाट का। अर वा बहू जा रही थी पाणी पूणी लेने, उसने तबे माड़ी ही मार के सुई आड़े तै इतना सा खून काढ़ दिया उसका पोता का। हाँ, अर काढ़ कर उसते दे दिया, बे उसने अपणा मालिश कर दी उसका, अर गरम पाणी तै नवा दिया। हाँ। मालिश कर दी अर बेबे वो गरम पाणी में नहा कर वो तो जमा ठीक हो गया। अर जब वो ठीक हो लिया ना, तो फिर वो कई दिन तक बेबे, 10-15 दिन में वो तो नहा खा कर तो ठीक हो गया। फिर जाट बोला, के बात ठाकुर, बालकां की याद आ रही है के? बोला, ना। बोला, ना भाई, फेट कै आंदा हो तो फेट है। न्यू बोला, जा तू काढ़ ना जानता हो तो भाई मैं तेरे घर ते लिकड़ूं, अर ना मेरा तो उन दुष्टां धोरै जाण नै जी नी करदा जमा भी। न्यू बोला, भाई, मैं तो ना तन्नै न्यू देखूं था, अक तेरा जाण नै जी कर रहा और कदे न्यू सोचा मैं ना जाण देता हो, ना तो यू तेरा ए तो घर है, आड़ै रह, खा, लोट, बैठ अर अपणा घर समझ, अर बेशक मना जा। हाँ, तबे न्यू कहा, ठाकुर उड़े रहा अर उसकी उड़े सेवा पाणी होई अर उसके उड़े प्राण पूरे हुए। हाँ, तो न्यू कहा, हाँ, तो फिर के कही जाट ने? बोला, रै मन्नै न्यू कही थी, यारी घणी दूर की। हाँ, तो बोला, उस बात का या ही था कि जब पैसा पास में हो ना, जब तो बोला यार संग में डोले, अर पैसा पास में ना हुआ तो यार मुख से भी ना बोले। हाँ, तो इसलिए भाई उसका जब बात समझ में आई, बोले, अरे सही कहा, यारी तो भाई घणी दूर की हो। राम राम।